आज गोर सेनार एक रथयात्रेर कार्यक्रमार ये वेदिके ऊपर बेटे जको विशेषवागी ये कार्यक्रमार राज्याध्यक्षरु, गोर सेना राज्याध्यक्षरु बाळासाहेब सर, वेदिके पर आसन छ जको आपण माजी एमपी साहेब उमेश जाधव सर, प्रकाश राठोड सर, जयदेव नायक सर, बेटे जको सज एमएलएಗಳು, विशेषवागी आज कार्यक्रमामाई आपण समाजेर सज परम पूज्यर पादेमाई नमस्कार करताणी, वेदिके पर आसन छ जको सज मोट आपण समाजेर व्यक्तिगळुन, ओर जोतेले सज आपण भळमेले जको ये कार्यक्रमार रूवारी छ जको सज आपण गोरमाटी समाजेर युवकरु, हिरियरु, सज गोर सेनार सज पदाधिकारीಗಳು तमुन सेनज नमस्कार करताणी। विशेषवादंत नॉन पॉलिटिकल एक आयोजने जरा काई करनु भा कजको एक विशेषवागी सुमारु उमेश जाधव सरन हम से बळजाताणी। अब आपण सेज के कतो सरकारवाळ कररेच, सरकारवाळ कररेच, बीजेपी वाळ करच, कांग्रेस वाळ करच, काई तो भी एक करनु कजको सेज हम पॉलिटिकल वेत्ते जको सुमारु एक 15 मीटिंग किदेच। सेज पक्षवाळ बळजाताणी काई तो भी एक करनु, एक कुणसी तो भी ये समयमाई एक यात्रा करनु कजको भी सहित हमारा आशय वेत्ती। आपण राज्याध्यक्ष जोतेली सुमारु मारते आयना 1 तास चर्चा किदेचा। मार एकच वेत्ती, दी मार वेत्ती, दी पॉइंट मार वेत्ती। एक दित्वारेर मत सोमवार करनु कजको, एरडनेदु आपणु राजा कुतकी पर हमेली जको काई भा। वळ मीसलातीर हमेली छ। एर बग्गे काई करनु कजको दी निर्धारा बग्गे अत्रीज मा उंदर चर्चा किदो जको। बहुशः सोमवार वचक वेनी कानी को सर, हम से भेळताणी दसेक मीटिंग कराचा, वचक वेनी कजको एक वेत्ती, आद्र तदनंतर इला तमार के जको एक सजेशन ठीक वेत्ती, सेरलार पूछे जना करा कजको ओपकी दिनेच कजको के विषय के। विशेषवागी सोमवार कशेर काला मेले कतो आपण दित्वार किदे कतो ये बेंगळूरे माई कोई कोई भी सामळेवाळ कोई छे गती। एरडनेदु सदन चालू करस। आज विधानसभेर आज असेंब्ली चालरीस। आज आपण कोई मनवी न ततो भी आज छ जको इंटेलिजन्स माणसान तसच आज कतरा आदमी भळेते, उद्देश काई, आज इंदूर बेडके काई छ, आज कुण कुण काई काई वाते किदे, मुंदिन दिनमाला माई आपण न ये बेडकेन कन्सिडर न किदे कतो ಬಹುಶಃ ಇಡೀ समाजेर संघटनेಗಳು गोर सेनालार भळताणीन आंगेर दिनामाई काई आपणुन पाटा कलसावच कजको एक संदेश मात्र आजेर कार्यक्रम जावच कजको मात्र खंडितवागी जावच। विशेषवागी तमुन सेनज मालम छ, आज हमेली जको कुत्तो वळ मीसलाती करनु कजको। ಬಹುಶಃ बहळಷ್ಟು बारी भी सहित मै भी ಒತ್ತಾಯ किदोतो। आपण काई भी करताणीन मुख्यमंत्री भळणु आपण प्रस्तावना केताणी। आद्र प्रकाश राठोड साहेब बदलच केमेल होतो। हई चालरी देख रही करताणी। आद्र मा ओर पच्ची भी कोतो उ कत भळचा ओत जान एक मनवी देनु कजको एक विचारगळ भी सहित करमेलेते। आद्र ओ मुख्यमंत्री काई मुट्टसनु विषयಗಳು आज बेटे जको हिरियरो सेज भी सहित मुट्टस मेलेच। आपण सेरज आतंक वेत्ती। आज एक दाडेर आतंक कावी, सुमार 15 वर्षार आतंक हावा। 15 वर्षाती भी आपण सेज आपण गोरमाटीर समाजेर माध्यम छ। आज कुणसीती भी वळ मीसलाती करच कतो भी उद्देश काईच कतो आपणु जाते माती बाहर काढच कजको एक मेन उद्देश करताणीन 15 वर्षाती बहुतेक होराट चालू वेमेली। जना ई होराटन सुप्रीम कोर्ट वाळ आदेशಗಳು देमेलेच। आद्र ओ आदेश माई आपण निगमार अध्यक्षच करज नु करतानी कंडिशन छेई। राज्य सरकारेन बिट्टीद विषय हाव करतानी मनकोळ मेलो छु सर। राज्य सरकारद विवेचनेगे ओन संबंधपट्टिद विषय वो करनोच करतानी छे। राज्य सरकार डिसिजन लेनो, वो डिसिजन प्रकार करे चाय, इल्ला छोड़े चाय कजको छ। आज ई रथयात्रा संदेश काय कतो, तू काय एकांदी हात घालो कतो, हमुन अन्याय करन। आज तमुन सेनज मालूम छ। 2011रे जनगणती प्रकार आपण छा जको 10 ती 12 लाख तरी छा। वंदाड दाडे काय न्यूनते मेलीच कजको सेनज मालूम छ। आज मार गोरमाटी मार क्षेत्र माई वोटिंग छ जको कतरा? सुमार 30,000। मार दकाळ मेले जो कतरा जनसंख्या? 22,000। मार वोटिंग छ जको 30,000। मार वंदाड दाडो दकाळ मेले जको रिसेंट आगी डाटा दिटे कतो 22,000। एन ओपेर वच का? 30 इंटू 2 पकड़े तो भी सुमार 60 ರಿಂದ 70 ಸಾವಿರ जनसंख्या दकाळेर वेत्ती। मा वो पट्टीन दिटो जो ಬಹುಶಃ बीजापुरेर एक जनसंख्या करेक्ट दकाई जो दकाई मन। ओन छोड़े कतो कुणसी जिल्लार भी सहित जनसंख्या करेक्ट आगी छे आपण गोरमाटीर। कतराई को तांडार नामच छे वो माई। जेर कालमाई आपण काय केरे छा कतो, आपण सेरज गोरमाट कूग कायच कतो, अच्छा कुणा जनसंख्या करो, हमारा अधिकृतवादंत दाखलाती लो, वंदाड अन्याय वेमेली जेन सरीपडसो। आज कुणसी भी सहित मीसलाती लामा छा कतो, ओरज एक टाइम छ। ಬಹುಶಃ 6 वर्ष टाइम काय रचोन। आज आपण मीसलाती लेनो बा कतो, होटेर 6 वर्ष दाखलाती परिशीलने करे चाव कजको भी सहित छ। आज 2011 जनगणती वेमेली जको 6 वर्ष तो दाटगी। जेर कालमाई ಬಹುಶಃ आपण निगमर अध्यक्ष साहेब कोजू एक मात कते वेमेली। काय मात कते वेमेली छ? रिसेंट आगी डाटा काय लेनो कजको प्रतिवंदु विषय भी सहित तमुन सेनज मालूम छ। ಬಹುಶಃ लिंगायत समाजवाळ ओन विरोध करे, उ सरी छे कजको वरदीरा एक दाखलाती लेमेले जको सेनज मालूम छ जको छ। आद्र आपण समाजेन अन्याय वेनो। मार आजी भी बेडके छ, काय सरकारन देमेले छ। आज गरज नु करतानी काय छ, ओन दसेक टाइम सडलीकरण करतानी नेमकाती प्रोविजन भी हेल्ड अप करमेले छ। कत्ते मटा कतो बैकलॉग हुद्देगळु भी तम न भरनो कजको करमेले छ। जेर कालमाई दसेक सीएम वगैरह जते वाते करतानी काय कंद नेमकाती होटो लेर वितो, नेमकाती करेर, रद्दती करेर छ ओन होटो लेनो कजको हमारी भी विनंती छ। आज तम काय एक आयोजने करमेले छो, ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದ ಆಯೋಜನೆ, ಸುಮಾರು 7 दाड प्रतिवंदी भी सहित प्रति दाडेर कार्यक्रमगळु सहित म दिटो छु। जेर कालमाई येर जोतेली काय आज संघटन, दुसर संघटन छ, सेच तम येर जोते कय जोडूस नु करतानी विनंती करतानी। आज मन्नी भी अत बलातानी एक दी वाते करन दिने जेन तमुन सेनज विनंती करन मार एक दी वात मुगसु छु।